ठीक हो जाएगा, ये कॉलेज भी पूरा हो जाएगा और फिर मैं सरकारी नौकरी लाग जाऊंगी। सरकारी नौकरी की तो ओड्डे न्यारी रहे है। माँ ने जाए के कह दूंगी या बात भी। माँ, ए माँ। आ जा, अड़े हूँ। और तेरी ए बाट देखूं थी, किसने कही थी तेरे ती कॉलेज में जाण की? के है, पहले बात तो सुन ले। बात सुन रही है, पहले न्यू बता, तेरे ती नाटे थे ना, कै बै नटवाणी है तने, कॉलेज में ना जाणा, बाहर ना जाणा, ना जाणा, तू फद्दू मान रही है के हमने? अच्छा ठीक सै, तेरी बात खत्म होगी तो मेरी बात सुन। मेरी पढ़ाई होगी है पूरी, अर मैं करूंगी नौकरी की तैयारी अर नौकरी लागूंगी। यो दिखा है आधा ब्रह्म जागा। हम तने बाहर जाण तै नाटां हां और तू नौकरी करण की कह है, हैं? हम भूखे मरां हां। अब तेरे क्यों का जवाब तो मैं दूंगा माँ। या जागी नौकरी करण, मानना कोन्या, कॉलेज में भी जागी या, क्यों मानना कोन्या? क्यों? सीख मिल रही सै ना इसकी भाभी की, बाबू की, वो मेर ले इसकी। हाँ तो फेर मेर ले है, देखणा तो मन्ने है ना, अक कौण कित जागा। और छोरी है, छोरी के हिसाब तै रह। रह तो कोनी छोरी के हिसाब तै, या हमने कमा के खुआओगी माँ, और किमे ना करे भी या। हाँ भाई, कमा के तो खुआऊंगी, और कितनी अच्छी बात होगी, मेरी करोड़ी मेहनत काम आ जाएगी। हमने या मेहनत खुशी मिलेगी फिर। ना तो तेरी खुशियां की चिंता, ना तेरी मेहनत की चिंता, और ना हमने तेरी कमाई खाणी। अपणी कमाई है ना, अपणा ससुराड़ में जाके म्हारे लेखा किसे ना खवाइए, पर आड़े तै गैला छोड़, उड़े जाके किते हांड लिए। अब म्हारे तै ऊपर होके तने कॉलेज में एडमिशन करवा लिया, वो बाबू की वजह तै, तेरी भाभी की वजह तै, पर ईब कोनी जाण द्यां, ठीक सै? ईब कर द्यां तेरे फेरे। तो भाई, कॉलेज किते मुंह मारी जी। क्यों मुंह मारूंगी मैं? कॉलेज पूरा हो गया, मैं सेंटर पे जाऊंगी, फिर नौकरी लागूंगी। तेरे पैर ना कतर दूं, तू जाके दिखा। हाँ। तू हाली मैं खींच रही हूँ, तो इसका मतलब यो सोचा के मैं उल्लू बणाई जाऊंगी। लेकिन मैं ना सोचती। ना सोचती ना, तो मैं भी आराम तै कहूँ हूँ, किते ना जाणा, घर में रहणा है। अच्छा, आज पाछे इस विषय में कोई बात नहीं होनी चाहिए, समझ में आ गई? प्यार तै कही के? आ रही। कोन्या आवे रे। आ तो जागी, जब तू लागेंगे एक नूना, एक नूना। ये कान नू नू जागे इसके। तेरे बाबू ने बूझणी ताजणी आए है, इसका ठा कर किते गाड़ दियो। मैं तो चाहंदा ए कोनी, मेरा बाबू तै पूछां आप ही किमे। बस तो फिर कर करा दे। और मेरी घरआली तै, दोनों तै पूछणी नहीं चाहिए। होली मंगला दे बखत तै, ना तै है ना कुंडली मार के बैठ जाएगी सब क्यां पे। पाछा हांडी है। तै कह दियो। तो मैं तो आज चालू कर दूंगा, देखणा किमे। मैं तो न्यू कहूँ गाड़ दे इसने महीने भीतर। हो रहे हैं के? एक बर्गर दिवा देता तो तेरा जोर पड़ा था के? के रोज थोड़ी ना मांगू हूँ, आज ए तो मांग्या है। रोज की रोज तेरी जीभ लप लपाई जा है, कदे किमे दवा दे, कदे किमे दवा दे। माँ ने 50-50 रुपये दिए थे ना। 50-50 दिए थे, फिर 50-50 दिए थे, आण जाण खातर दिए करे, और बचाया भी करे एक आधा रुपया। तो माँ ने कही थी कोई चीज खा आइए। चीज खा आइए, मन्ने खा ले तू, घर क्यां ने खा ले सारा ना। तू गोबर खा ले ना। गोबर खा ले। एक तो मेरे गैल ना आवा ना, तो लड़ा मत करया कर, बता दी है। हाँ, तो समझ के चल कर। एक तो तेरे गेली रहूं, तेरी सेफ्टी से। और रहण दे, हाँ। इतना तू बॉडीगार्ड कोन्या। भाई, अपनी भाई, सेफ्टी मैं खुद रख सकूं। भाई है ना, बाहण का बॉडीगार्ड हो है। चल ले। तेरे समझ में तो कोनी आवे। कुत्ता। कित्ते आप वाली दिखे कोनी, जीभ लप लपाई जा, जीभ उन रेहड़ियां देख के। मैं तो नुए खाऊंगी और तू नुए जड़ेगा हमेशा। अरे मैं खाओगी जीभ ना जी, मैं खुआऊंगा। तो तड़के लिए तू घालिए 50 रुपये गोज में, अपना मैं घलवाऊंगी। अपना तो न्यू ही घलांगे और न्यू ही मौज लेंगे। तड़का मैं न्यू ही खा के आऊंगी, तू मन्ने रोक के दिखा। है कि तने तो घर ना को खा लेना, तू घर ना तो खा कोनी, जीभ चाली जा उन पे, बर्गर खाऊंगी, चाउमीन खाऊंगी, कहण की चीज को खाई जाने। दुनिया के भाई अपनी बाहणा निरी चीज दिवावां, एक म्हारला कुत्ता है, गू खाणा। खेले। और किमे आप से अग्गै नै हो ले ना, थपोड़ा मारूंगा ना, आड़े पसरदी चालेगी उड़ती। आगे चला जा, अपना आप चली जाऊंगी। अग्गै नै हो ले, चली जा, आगे तेरा सिर ना फोड़ दूंगा नी मैं। माए! माँ! देख ले, इसने राख ले, पूरा रास्ता लड़ाई करदा आया है। अरे न्यू क्यों धक्के मारे छोरी के? धक्के? उड़ै अड़ के खड़ी होगी, मैं कोन जाऊं, तू जा घर ने। क्या था? मैं तो किते ना अड़ी माँ, मन्ने न्यू कही थी, मेरे ते एक बर्गर दिवा दे, मन्ने भूख लाग रही है, रोटी ना खा के आ रही, ना दिवाया इसने। रोज या न्यू ही करे से, क्यों कोन खा के जा माँ, हैं? तबीयत खराब हो जाएगी, घर की रोटी तो घर की हो है, के घर ना आके खा ले, ना इन्हें खाणे बर्गर, वो खींच मारी चाहे। माँ, तड़के तै इसने कह दिया, मेरे गैल नहीं जागा, मैं एकली चली जाऊंगी, बता दी है। मन्ने बोलण दोगे जिबे कहूंगी, अगर बिना ही बोले आंख्यां आंख्यां में कह दूं इसने, तम तो दोनों भाण भाई न्यू लड़ो, दो सांप हो जाया करे ना, आपसरी में फण अलझा ले। तो सांप है, नाग, काला नाग है, पूरी नागण है। तू नाग है। लड़ ले, मैं भीतर चली जाऊं। तो मैं इसका सर फोड़ दूंगी। छोरी है, फिर भी कोन डटाया। पे तू छोरा है तो सर फोड़ेगा के? थम तो डट रहे हो बेटा, मैं बोलूं तेज तेज, मन्ने न्यू बता, तू ले गया था, इसका गेल चल्या गया था, के 20 रुपया में तेरा न्यू सही कोनी टोटा होता, दुआ देंदा एक बर्गर। एक दिन की बात कोनी माँ, खुआ देंदा। रोज भावे ना रोज, आज चाउमीन खुआ दे, आज पेटीज खुआ दे। इसकी जीभ उड़े रह, रेहड़ियां के ऊपर ध्यान रहे, इसका पढ़ाई में ध्यान कोनी। यो इब्बे इतना बोलण लग रहा है, काल नै इसका ब्याह हो गया और बहू आगी तो ये मन्ने जीण भी ना देगा। ए बेटी, रोटी खा जाया कर घरां, चाहे ले बासी रोटी खा जाया कर। तो और माँ नहीं। बाहर जाऊं, देख आधी बार चीज खा ली तो क्या हो गया? मर जाएगा के यो, जी लिकड़ जाएगा 50 रुपया में, मैं लिकड़ जाएगा तेरा। तड़कन तेरे ती न्यारे दे दूंगी 20 रुपये, खा लिए, क्यों मेरा सिर खाओ सो? न्यारे ले है, उनने तो धरे से। अरे ए, मैं न्यू कहूं देख, तेरे तै बड्डा से, क्यूकर मारण लाग रही? इसका या शर्म तो सै कोनी माँ। अरे बेटा, तन्ने लोग भूंडा बतावेंगे, न्यू कहेगा अपनी भाण गेल लड़े है, के बेरा के कमी होगी इसमें। तेरे तै छोटी है वा, जब थम न्यू लड़ोगे अर तड़के तेरा ब्याह कर दिया, तेरी बहू आगी, तो वा देखेगी ना तन्ने लड़दे ने, तो वा भी न्यू लड़ेगी। हाँ माँ, बहू आगी, मन्ने या घर तै कढ़वा दी। तेरा तो बेरा ना किसा दिमाग हो रहा है, वा कहेगी ना उससे बड़ चाल पड़े तू। मन्ने बेरा छोटी है, जिब्बे समझाऊं, जिब्बे इसतै दो बात कह दूं हूँ, बस उसका जोर पड़ जा हूँ ना, वो आंख्यां में पाणी दिखे ना, और तू न्यू जाणे बस मैं इसने मारणा चाहूँ। वा तो कित रोवे ना, तन्ने रुआ के रोवेगी। सासरे जागी ना जिब तन्ने रुआ के जागी वा। माँ, उन बातां ने छोड़, पढ़ण दे, पढ़्या पाछे ब्याह करांगे, और मैं पहले इसका करूँगा, पाछे मेरा होगा। हाँ। हाँ। ताकि तेरी बहू इस गेल लड़े ना, हैं? माँ, लड़न वाली कोई सी बात कोनी। रोटी खा लो दोनों। हाँ, रोटी वाली बात ठीक यार। उसने भी खुआ दे के। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो। तमन्ना, उरे क्यां तै बैठी है? तो और कित जाऊं भाभी? क्या हो गया? तमने के बेरा कोनी भाई अर माँ मेरे क्यूकर गैल्या पड़ रहे हैं मेरी पढ़ाई ने लेके। अरे इब तो पढ़ाई पूरी भी होगी, इब तो वो कहा करे ना, पूरा सांप तो निकल गया और पूंछ पूंछ रह रही है। बस भाभी, तैयारी तैयारी बची है, मैं नौकरी लाग जाऊंगी, मन्ने पूरा भरोसा है। बेबे, तन्ने बेरा तो है, तेरे भाई की तो मैं के बताऊं, तू जमा ए माँ का प्रेम में पागल हो रहा है। तू सुन मेरी बात, तू इनके आगे घणी ना आया कर, ठीक सै? थोड़ी सी पढ़ाई तेरी रह रही सै, तो बस तो अपनी कर ले पूरी, पाछे तो इनने तेरा ब्याह करना है, मन्ने तो ना लागता तन्ने नौकरी नाकरी लागण देंगे। भाभी, इसी बात का तो अफसोस है, अक मन्ने जी जान लगा दी पढ़ाई पे, अर इब कामयाब होण का मौका आया तो ये नाट के खड़े हो गए। इसते बढ़िया तो पहला ही नाट जाते, मैं टाल ही कर देती। बेबे, माँ के आगे किसे की चालती तो कोन्या, तन्ने बेरा है। अगर कुछ कर सके तो बाबू ही कर सके है, तो बाबू तै बात करके देख ले। सही कहो। बाबू तै बात करके देखूंगी, पर मन्ने ना लागे इनके आगे बाबू की भी चाले है। माँ तो देखी जाओ भाई, अरे वो बार बार माँ आपने क्यों आगे लेके आवे है? पागल वागल हो रहा है वो? बेबे, के कर सकां हां, ये दोनों एक सै, तो ना वे मन्ने कुछ समझते इस घर में, अर ना तन्ने। इस घर में बहू की अर बेटी की कोई इज्जत कोनी, ठीक है? मैं तो न्यू कहूं भगवान इसा घर में बहू अर बेटी देवे ही ना, जिनने कदर ही कोन्या। के तो राखे सां ए, अर इसा ए घर में देवे भगवान भी परीक्षा लेने खातर। पर तू उनकी बातां ज्यादा दिल तै ना लगावे, ठीक सै? थोड़ा बहुत तेरा जो रह रहा है कॉलेज का, हो जाएगा वो भी पूरा। इनकी तो रोज की आदत है। क्यूकर पूरा होगा, बंद कर दिया, नजर रखेंगे मेरे पे। मैं हूं ना, किमे नजर कोनी राखे तेरे ऊपर, ठीक सै? और बाबू तै बात करके देख लेवांगे, ठीक सै ना? उदास ना हो। तन्ने कुछ खाया कॉलेज तै आके? मन ही ना कर रहा मेरा खाण का। मैं ल्याऊं कुछ बना के? ना, मन्ने ना खाणा इब्बे के। बाबू, एक बात बता। हाँ, बोल बेटा। तन्ने मेरे ते क्यों पढ़ाई लिखाई? अरे मैं तो नू पढ़ाऊं लिखाऊं सूं, अक मेरी बेटी पढ़ लिख के ना अर कामयाब हो जा, अर पढ़्या लिख्या बालक समझदार होया करे सै। तो बाबू फिर कामयाब होण दो ना, रुकावट क्यों पैदा करण लाग रहे हो? बेटी, रुकावट कौन पैदा करे सै? मैं तो नू कहूँ सूं, अक मेरी बेटी और पढ़े, अर मैं तो कह्या है करूँ तने, बेटी तेरे जी में हो ना, उतनी पढ़े। थम तो पढ़ाण ने तैयार हो, पर माँ अर भाई तो तैयार कोनी। वे तो कसाई बन रहे हैं कत्ती, गर्दन पर छुरी टेक राखी है, काटां अक ना, काटां अक ना, नू करण लाग रहे हैं। क्यों, उनका क्या आंट लाग गया? तेरी छुरी धर रखी है ना गर्दन पे, उड़ा देंगे, चिंता ना करे। अर घणी पढ़ाई पढ़ाई कर रही है ना, के सिखावा तू इसने? अपना सासरा जाके म्हारे लेखे किम्मे करिए, हमने कोई दिक्कत कोनी। अरे उरे पढ़ा ले, उरे पढ़ ले तो क्या आंट लाग गया है? पढ़ा दी, म्हारी जितनी औकात थी ना, हमने पढ़ा दी। क्यों औकात ने पांच कट रही है अपनी, बता, भगवान के सब जाए की मौत सै। अक बाहर नहीं भेजनी तो नहीं भेजनी। अच्छा, तेरी ये चाल लगी। मेरी ये चाल लगी। अरे तो तेरा दिक्कत के है, छोरी पढ़े तो, मन्ने नू बता। मन्नै यो फैसला लिया है, अक इब इसका करांगे ब्याह। इसने जितना पढ़ना था, वो ली पढ़। तो आगे अपने ससुराल में जाके वो चाहे इस धोरै काम करवाओ और चाहे इस धोरै पढ़वाओ, आपां नै कोई दिक्कत कोनी। हूँ घणे ज्ञान की बात करे सै, इब छोरी की उम्र के हुई सै, और आज बालकां नै सब माँ बाप पढ़ावें सैं, और खूब पढ़ लिख के जां नै, तो अगले भी न्यू पढ़ी लिखी बहू आई सै म्हारै। क्यों? अगले का ठेका मन्नै ठा रख्या के? अगले पढ़ा दी, अगले तै यो दे द्यां, अगले तै न्यू कर द्यां, अगले नै राजी राखां, वो सारे अगले का मन्नै ठेका ले रख्या है। अरे इसमें तेरी ए बड़ाई सै। मन्नै इसी बड़ाई की जरूरत कोन्या। झूठी साची बड़ाई की मन्नै कती जरूरत नहीं। नहीं जाणा तो नहीं जाणा, फालतू लफूसे लाण की टाल कर दे। और बाबू, एक मन्नै पढ़ाई पूरी करनी है मेरी। देखिए छोरी किस तरह कहण लाग रही है, इसका मन सै पढ़ण नै। कराऊं पढ़ाई पूरी। हैं? हैं? मैं बोलूं थी जो तेरै समझ में ना आई, तन्नै यो और पकड़ लिया, यो न्यारे ढाल का पड़ा होगा तन्नै। हैं? तो बाबू है मेरा, कहूँ ऊपर का होगा, जागा के तू? अरे तो आठ के लाग सै। आठ लाग है, जब मन्नै कह दी ना आठ लाग है तो लाग है। ना मेरा छोरा राजी, ना मैं राजी। और जब घर में माँ राजी नहीं हो ना, भाई राजी नहीं हो, इसा उस छोरी नै कोई काम नहीं करणा चाहिए। मन्नै तो या माँ और यो भाई पहली बार देख्या सै, जो आपकी भाण नै और आपकी बेटी नै पढ़ाण तै नाटै हैं। इब देख लिया ना। अरे बाप नाट्या करे, मैं हाँ भरण लाग रहा सूं। अमल करे इस बात पे, जो मन्नै कही है उस पे अमल कर। और बाबू बाबू करण की जरूरत ना है, ठीक सै? लत्यां की गांठ बंधी धरी है, 2 दिन हो गए, तेरी भाभी का चढ़ रहा है ताप, और उन लत्यां नै गेर कै मशीन में सारे धो दे, सड़ दे ना। 2 मिनट में आ जा बस। अरे आ जाएगी। हाँ, बता दी है। का नाम है बाबू। बेटी, एक काम कर, या कोनी मानै राम की, मेरी तो मानने की थी। तू न्यू कर भाई, इब पढ़ ली, वा पढ़ ली, फिर देख तेरा ब्याह थ्या कर देंगे, फिर आगली ससुराड़ी पढ़ा देंगे। उड़ै पढ़ लिए भाई, या कोनी पढ़ण दे। पढ़ाऊंगी जब। अरे आगले के सारी पांचों आंगली एक सार कोनी होया करें, तेरी माँ सै इसे सारे थोड़ी सै। अर ई बात तन्नै मैं पढ़ण की कहूँ, अर ये नाटै सै, मैं इनको घर में गोद्यम हो जाएगा। बाबू, तेरी चाल भी है कि ना? न्यू ही मुखिया बन रहा के घर का? चाल सै, बड्डे स्याणे नै सारी सोचणी पड़े सै। तड़कै किमे खुटेबा हो गया ना, तो मन्नै झेलणा पड़ेगा वो। दे समझ्या कर बेटी तू, अर किमे ना कहिए तेरी माँ नै, किमे बात हो तो मन्नै बता दिया कर। या लुगाई भी सै ना, मान्नै कोनी एक बात नै भी। इसनै तो सुलटी बात कहां ना, सारी उल्टी लागै सै। बेरा कोनी इसके खोपड़े में के बड़ रहा सै। हाँ, ठीक सै तो। अरे, पर तो कही तो थी मन्नै, बुला लिया अगले नै। हाँ, काट दे। किसनै बुलाओ? तो प्रदीप कोनी के, उस तै कह रखी थी, तमन्ना नै देखण खातर आऊंगे एक दो दिन में। पागल हो रहे हो के? वा पढ़ण लाग रही है और थारा उसका रिश्ता की तावळ हो रही, के तू उसकी पढ़ाई पूरी कोनी होण देते? पढ़ तो ली, और के पढ़ावां? हाँ, मैं पढ़ तो ली, कम तै कम थम ढंग की नौकरी ना लागण पाए तो थारी भाण तो लाग सकै है। एक तो ना ऊंची आवाज में बात ना करा। ऊंची आवाज में बात ना करती मैं, थम बेरा नी के समझ रहे हो अपणा आप नै। माँ है उसकी, वा सौतेली, थम सौतेले भाई कोनी, ठीक है? तेरा दिमाग घणा चाल है के? हैं? मैं अर मेरी माँ जो करां है ना, वो ठीक करया करां हमेशा। जिंदगी में ठीक करदे आए हैं, करांगे, करदे रहवांगे। एक तो है ना, इतना ओवर कॉन्फिडेंस मत रखा करो अपने ऊपर, आई बात समझ में? उस छोरी की अपनी भी जिंदगी है, ठीक, उसके खुद के फैसले भी हैं, उसके ऊपर भी कुछ डिपेंड रहने दो, पर ना, सारे फैसले खुद लेवेंगे यार, वो भी गलत। उसकी जिंदगी म्हारे तै चालू हो है, अब म्हारे तै खत्म हो जाएगी। हाँ, ठीक। कौन सा बहम है? म्हारा बहम कोनी, बहम तेरा सै। मन्नै ये चीज अच्छी ना लगती। ठीक है, भाई हो तो भाई वाला फर्ज निभाओ ना, क्यों सौतेले वाला व्यवहार करो उसके साथ में? वा एक छोरी है इतने के बीच में, वा भी थारे तै लाडां तै ना राखी जाती, डूबण की बात सै। उसका भाई सूं ना, जिद्दे फर्ज निभाण ला रहा सूं, ब्याह करण ला रहा सूं, ब्याह करके कित्ते जाओ, कित्ते आओ, मन्नै कोई मतलब नहीं सै। आए तो ठीक सै। उसका धक्के मारो, उसनै गैर समझो थम, अपनी कोन समझते। हम गैर ना समझदे, ठीक सै, हम अपणा समझां, जिद्दे ब्याह ला रहे सां, ना तो ताड़ दे रहे थे पहला। कई दिन हो जा रहे ने। ताड़ो ही तो हो, जो अपनी काबिल बेटी नै ना देख सकते कि वा आगे चाल के नै के कर सके, के नहीं, उसकी काबिलियत पर शक सै तमनै। काबिल बेटी, काबिल बणो आपके घर जाके, ठीक सै? यो म्हारा घर है। यो घर मेरा सै, ठीक सै? और मेरी माँ का सै। और एक बात बताओ ना, तुम उसके आगे क्यों बार बार मन्नै अड़ा दिया करो? हैं? सही करा वो तो। तै है उसकी मेर लेण वाली इस घर में। भी इसे तीर ना मार राखे। और इस घर में चौड़ में खड़े हो ना, इसे कोई थम न्यू कोना कि लेफ्टिनेंट लाग रहे हो या कोई बढ़िया नौकरी पो, बस। 10,000 की नौकरी करो हो। मेरी माँ जिंदा है ना, मेरी खातर सब कुछ है। माँ के मेरे पे बहुत रुपया है, ठीक सै? रुपया कोन थारे पे, थारी गलतियां नै दाबण वाली माँ है, ठीक है? नहीं तो माँ अपणे बालकां नै कामयाब करया करे, पर थारी नै के करया, किमे ना करया थारे खातर कदे बहम हो। मेरी जो माँ करण लाग रही ना, वो किसे की माँ ना कर सकती अपणे बेटा खातर। ठीक सै। मन्ने फकर है, तो मेरी माँ ने मेरे तै जन्म दिया, ठीक है, इस संसार में लेके आई मन्ने। फिल्मी डायलॉग मारण की जरूरत ना। अपनी औकात में, ना तो उरे लगाई दूंगा, ठीक सै ना? इकट्ठे जगह तै आगी पाओगी। ना ठिकाने सिर लगाणा था पहले ना, आप्पा देख लो एक बार, थम खुद किसे हो अर बहुत गलत करो हो। मन्ने थारे में किसे की मेर ना आती, पर मन्ने उस छोरी पर तरस आवे है, क्योंकि उसके गेल्या बहुत गलत होण लाग रहा है। तरस कर माँ पे, ठीक सै ना, उसकी सेवा करया कर। मेरी गलती होगी, मैं थारे गेल्या माथा मारण लागी। हाँ। ठीक है, हट ले। देखण खातर आवे, तैयारी कर ली। साफ सफाई बढ़िया तरीके तै होणी चाहिए उरे। घणी जबान नहीं लिकड़गी इसकी, इसकी जबान कंट्रोल में नहीं आई ना, तो गलत हो जाए दीपक। भाई, घणा करड़ा काम कर राख्या है। दुनिया ने पाणी चाहिए, पर ये नलकी कट्ठी करके नहीं जा। इन शमशेरां ने तो छाती भर दी, पाणी पाणी भर ले सैं, नलकी टूटी जाओ, घाम में, गर्मी में, ऊपर तै हांडी जा इसके। ये नलकी मैंने काट संदीप रे, हे रे संदीप। के हो गया माँ? नू कुकर भाजम भाज हो रही है? सासम सास और राजी भी हो रही है। अरे, के हो गया? बात ऐसी है राजी होण आली, और सांस न्यू चढ़ रहे, भाजी आई हूँ। मन्ने बेरा था, तू फिर मन्ने पावै कोनी, वा बात बताण नै घरां। बात सै माँ, वा बात बता, तू क्यों बावली होण नै हो रही है? तेरा रिश्ता आया है और तेरे ताऊ ने बताई है, सुथरी छोरी है, बढ़िया प्रोग्राम करेंगे। अरे मन्ने तो भाई हाँ भर दी, तेरे बिना ही पूछे। राजी सै ना? माँ, जै तै हाँ भर आई है तो ठीक सै, जो थम करोगे वो सही है, पर मैं तो न्यू चाहूँ था, मेरे तै पहले सुनीता का ब्याह हो जाए तो सही हो जाए। मेरा क्या खातर भाई, तेरे के दिक्कत हो रही है? तू करवा ले ना ब्याह, मैं तेरे रड़कूं के इबे? अड़े खड़ी थी के या, इसके तो ये चुग्गा है, कान अड़े लगा ही रखे सै, कड़े के माँ बेटे बात करे। कर सका और किसी की बात को नहीं कर सकता। और माँ, इससे का ब्याह कर दे। और दूसरी बात बता दूं, मैं हूं ना इस घर में, जब तक तो इसका रिश्ता हो जाएगा। अगर मेरा ब्याह पहली कर दिया ना, तो इस उक्खड़ सा ना कोई को ना उठेगा। डटिए, डटिए, शुभ लक्ष्मी। सूं ही, तेरे खातर तो सूं ही मैं। सिर ना और फुड़वाओगी तू, नू कहेंगे, देख, छोरा ब्याह दिया और छोरी करो कुंवारी न दिखी कोनी। थम तो लड़न लागे, मेरली बात तो गोल कर दी थमने। हाँ, रहने दे, मैं कोनी बताऊं। माँ, माँ, तावड़ी बता, भाभी किसी है, सुथरी है के? ये सुथरी छोरी है, फिर तू आगे बात चलण देगी कोनी, पहले टांग अड़ाण लाग गई। तो माँ, मैं के नाटूं थोड़ी ना हूँ। तो तू चुप भी कोनी हो म्हारी बुआ। इन्हें पहले चुप ही कर ले माँ। देख भाई, पहले तेरा ब्याह करूंगा और पाछे ही छोरी के बारे में सोचांगे, या पढ़ण लाग रही है। तू न्यू बता, राजी सै तो ठीक सै, मन्ने तेरे बिना पूछे हाँ भर दी। देख, मन्ने चाहिए तू राजी, अर इस घर में थमे राजी रहोगे तो मैं भी राजी हूँ थारे गेली। ठीक सै ना तो? माँ, ठीक तै भी ऊपर है, मैं भी भाभी का हाथ के फुलके खा लूंगी। माँ के हाथ की तो वा घिसण सै, रोटी खा खा के पेट में दर्द होने लग गया। बस। अच्छा है, इब सगाई का नाम सुन गया तो मेरी रोटी भी भारी लागण लागी। न्यू कोन बेरा थोड़े दिन में तू भारी लागण लाग जाएगी हमने। वाए बात है ना कि भाभी आए पाछे बोल लूंगी, चाल लूंगी, अपनी भाभी गैल पाणी देण जाया करूंगी, नणद नहीं जाया करूं छोटी गैल। हाँ, या बात तो सही है। खूब गए। यो आरओ घर ने लगवा लिया तने, बे, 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 बे करके, जिब तो ना गई तू। ना जाया करे कुआं पर पाणी देण। जाया करे। इसने के बेरा ऊँट ने। तू चाहे भीतर न हो ले, माँ, ठीक सै, जिस ढाल तू करे ना, उस ढाल कर लिए, पर इसने चुप राख लिए। कती को ना रहूं चुप है। ये चल। तू सोचा ना, तेरी बहू आए पा तेरी बेइज्जती को ना घणी और करूंगी। ना बोलूं। चुप है कोनी होवे। मैंने को सुन ले मेरी बात। हाँ, तेरे तै घणी पढ़ रही है वा, और सुथरी है, और सिलाई करे है। बढ़िया, तेरे धोरे को दिन तो रहेगी, फिर चल जाइए सासरे। माँ कहते घणी सुथरी हो, इसने ना पसंद करा, अपन लकड़ी ये रिश्ता। तू टाल करवावेगी। मैं तो किसे ना करवाऊं। भाई मन्ने इकट्ठे करे हो सारे, अक सोमवार नै गोद भरण आऊंगी। बात हो ली, अगले न्यू कहे जी सोमवार नै बढ़िया दिन है, अर दिखवा लिया पतरा सतरा भी, बोले हम गोद भरे जावांगे। के है बाबू यो? आप तो न्यू बोले ब्याह कोनी करूं बेटा, तू पढ़ ले, पढ़ाई पूरी कर ले। तो बेटी ब्याह कड़े करा है, वो तो गोद भरण आऊं सै, ब्याह तो पाछे होगा, कई दिन पाछे। बाबू, इसने तो खुद ने इतनी छोरा ना देख्या, किसा है, के करे है, कौन है। म्हारा घर में रिवाज कोनी छोरा देखण की। हाँ, तो कदे सगाई कर दो और फिर बुला के ना ब्याह कर दो, मैं नहीं करूंगी ब्याह। क्या तो ना करेगी? छोरा मैं देख आया सूं, ठीक सै, छोरा सुथरा सै, बढ़िया लागे। और रही बात ब्याह ना करण की, वो तेरी भर जा, ब्याह मैं करवा ल्यूं। करवा लिए माँ, तेरा चाव है तो। देख ले माँ, देख ले, ये काम सेटिंग करी के? डट जा। तू अड्डी पतला करे, तू अड्डी पतला छोरी से। चुल्ला मैं। माँ के बारे में उल्टा ए बेटी, बेशरम देख्या। ना बोल रहा है। किसी हाँ तो बाबू, मैंने बता दिया, मैं तेरी बेटी है या? ये पहली जले मरे। इसकी आप सागी माँ वार कोनी बुला के दे जिंदगी में। सागी माँ क्या होती? माँ के बोलना दे के मैं ब्याह माँ के बोल ठीक से, तू चुप रहा कर। ओए, छोरा। तन्ने चढ़ दूंगा दीवार के मैं। तू क्या कैसे बोड़िया ने? ये ना कितना चढ़ दे। तेरे तो चुप को रह जा, तेरे पारा ही रही जा 24 घंटे लाल में सुई। डट जा, डट जा। रहता हम बतलान लाग रहे से ना, मैं बात करूँ था ना, तू बीच में लिकड़े क्यों तोड़ा है फिर? लिकड़े एक बार जब अगले गोद भर जाएंगे ना, तो ब्याह का लठ दे देंगे, ठीक है ना, पढ़ लेने दो। ए, जा, वा चादरी है, संभाल ले। अर ना खड़ी रह तो चुपचाप खड़ी रह। मन्ना सिर्फ ऑर्डर देण ताई बुलाए हो, ना के सुणन ताई। कोई बात कोनी बेटी। भाई। मैं कर लूँ अगला तब बात। अरे कम के करना है? अरे, एक साल पाछे ब्याह कर देंगे, पढ़ लेगी इतने। वो तो बाद की बात है, ब्याह भी की तो। अगले जन कहेंगे ना, 10 दिन में, तो 10 दिन में ही कराएंगे। 10 दिन में। क्यों? पर सोमवार ना आ जाएंगे और रिश्ता होगा, सारे काम होंगे, ठीक से? अगले को तो ही का सामान लेके आऊंगे, पागल थोड़ी अगले। तेरे पर ना डटती हो, तो वो बता दे, ले इनके करते, इनके घर क्या बुला लिया और इन टकल दे। रिश्ता कर दे जी, ब्याह कोनी करूं। कोई ना बेटी, तेरी मर्जी ते कराएं ब्याह। इसकी मर्जी ते क्या? और तुम उछलने क्यों लाग रहे सो? आराम ते ही बात कर सको सो। और पढ़ाई इनका साची बात। पापा, मैं एक बार भी ना बोल्या, मेरी माँ बोले थी खाली। मेरी बात सुन ले। तो तू भी हो लिया तेरी माँ के गेली गेली। एक बात बताओ ना, मतलब ब्याह पाछे या के उठ जाके तीर मारेगी मेरी ढाल, सारे जण झूठे डोबरे और झूठे सीठने। ये सुना के बालक जामने बस, और के है ब्याह का आगे? कोई जिंदगी कोनी ब्याह के बाद। फिर लुगाई का काम के हो? दिक्कत से गयो? ना, ना। ओए। अरे भाई। छपता बारे को लगेगा। हैं, हैं। सारा तो जमाई शर्म ले हाथ ना रह रही। पूरा बैठा हूँ मैं, तेज बोलण लाग रहा है। छोरिया का उल्टी बोलण लाग रही तू। अरे ठीक बोल रहा से बोड़िया, सही बात कहण लाग रही से। तन्ने इसकी काम में रेल बना रखी से, नू इसकी रेल बनाऊंगे इसके सुसराड़िए, सही पढ़ण थोड़ी देंगे। सही गलत क्या है? सोमवार ने तन्ने देखण आवेंगे, उनने गोद भर के जानी है, फिर वो मन्ने बता देंगे अगर ब्याह कद करेंगे। ब्याह उनकी मर्जी तो होगा, तेरे बाबू की चालती नहीं है, तेरे बाबू की बात में आइए मत न्या, कदे यो न्यू कह दे अक एक साल पाछे साल सुल नहीं होया करता। ये सारी बात मैंने क्लियर कर दी है, इस तक घणी ना तो बूझण की जरूरत और ना बताण की जरूरत है। ये भी इसने भीतर ले जा सके है। तू मेरी माँ है अक दुश्मन है? दुश्मन। हाँ, तो ब्याह मैं भी कोनी करूँ फिर। वो तो बखत बताओगा, करेगी कि ना करेगी। चल बेबे। तेरी इतनी मजाल हो जाएगी के अब तू मेरे तो ऊपर का होगा चलेगी। सोमवार समझा लिया अपनी छोरी। रे समझा के लिए, तेरे पर की माँ आकर रह के, तू ना बेटी की ना बहू की, अरे किसकी तो हो जा। मेरे छोरे की सूं। छोरे की सूं। छोरा मेरा से। बस। और हम दोनों है ना, खूब अच्छी तरिया जाना, हाँ, अगर गृहस्थी क्यों करता। हाँ, तम तो बड़े चौधरी सो ना। इज्जत से हमारी गांव में, ठीक से ना? हाँ। इज्जत रखो ना। अरे मेरे बिना करता आगे तमी। इज्जत छे तारी। रे बटे बोल देख। अरे के इतना बोलण ला रे, इतना पूत। हाँ। ठीक है ना, उसकी के हिम्मत से माँ के सामी बोल जावा, हैं? अरे इतना पूत की ढाल बोलण ला रे, इनको बोलण है। देख ले माँ, ठीक ये है। काम से। ठीक है, यो मेरा पूत से ना, तो वा तेरी छोरी है, अपनी छोरी ने समझा ले। समझा ले, तारे फिर उल्टी पट्टी क्यों बंध रही है? सीधी बात को कर देन तमी। अरे आजा, चल। आजा। बात करनी से बेहूदी सारी है। हाँ, झूठे से ना, दोनों के दोनों बेहूदे। ये जहाँ से घसड़ दे सी, साचली बात कह दे जी, तरड़ाट उठे से। सरे मैं देखूं तमने। सुथरा सा काट दिए माँ। अच्छा, दिखे के तने तेरा भाई, तेरी भाभी कटवा सुथरा सा तो। ए, टिक्का तो काट। माँ, ठीक से के तू? क्यों की संग भाई? ठीक सुन बेटा, तूने बताइया, यो के व्यवहार करया बहू? मन्ने के बेरा माँ? ना की माँ। व्यवहार उसने करया है ना कि मन्ने, और करके के गई है यार? और इसका मतलब के है? भाई, चुप हो जा। कोई बात नहीं, बालक है। तू इतनी भीतर दूर ताई ना दुखी होगी होगी। लागी थी नहीं माँ किते? मैं ले आऊँ, माँ, सारी ज्यादा एक बार भीतर। इसे जाते का। कोनी लागी बेटा। चल चल। तू, मैं ले आऊँ। पर बहू का यो व्यवहार ठीक कोनी बेटी। कोई बात ना माँ, ये ना इस बात ना बढ़ाइए मत ना, बढ़ाइए। पहली बार सो सूं सामण करूँगा मैं, पहली बार नू करण लागी मेरे गेले। माँ, इतनी दूर तो आई है बेचारी, अपना माँ बाप ने छोड़ के दुखी हो रही होगी। बालक है, कोई बात नहीं, नादान बुद्धि में गलती होगी। बेरा ना बेटी, मेरे तो दिमाग में के बेरा किया हुआ है। बस जा तू, उसने बैठना दे देखी मैं। हे भगवान, एक बेटा मेरे, जे बहू की मेरी परी लिकड़ाई तो मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। के के करे है यो बारणे? तेरी वजह तै मेरी माँ कै चोट लागी सै। अर के मतलब सै यो तेरा? पहली बार घर नै आई अर ये लखण है। क्यों, लखण ने के कर दिया? लखण ने? मेरी ओड़ तै तेरी माँ चाहे एडमिट हो, मेरे किम्मे फर्क नहीं पड़े, चाहे मर जाओ। इतनी कुकर बोलण लाग रही है तू, हैं? हाथ संभाल के। हाथ संभाल के। पकड़ना मैं भी जानू। गर्दन पकड़ना नहीं। जा, अगर मैं पसंद ना था तो ब्याह नहीं कराना था तो तेरे घर क्यां कै माथा मारै, उनका सिर फोड़ै? इब के हो गया? जा इस घर तै फिर। हाँ, तो चली जाऊंगी, ल्या, हट। चली जाऊंगी। पहुंच अपने घर ने, जा। तन्ने तो छाती भर दिया। आण तै पहली एक दूसरे ने जाणै ना, ना जाणना तो गया घुसड़ में, सर फोड़न लागी आंदी है। जा रही हूँ। अरे जे तेरी माँ रोकेगी ना तो नू ना कहिए अक रुक जा, मेरी माँ हाथ पाँव जोड़न लाग रही है। अरे तेरी माँ रोकेगी सागी हाथ पाँव जोड़ के, पैरां में पड़ के। और ना सुणे, जलूस काढण की जरूरत ना, मेरी जिंदगी की शुरुआत हुई है तेरे साथ, और तू तो ये खटू रचण लाग रही है। किमे बात सै ना, मेरे तै बता, उस बात का जे हल नहीं काढूं तो मेरा नाम संदीप नहीं। पर तू ये करण के लाग रही कि बात मेरी समस्या का समाधान किसी धोरै कोनी। क्यों कोनी? अर मैं जिसी हूँ, मैं इसी ही हूँ। तू नू सोचे बदल जाएगी या फिर किमे और बात है, किमे भी बात कोनी। मैं नू ए रहूंगी, राखणी है तो राख लो, ना घर क्यां तै बात करो। कोई ना, राखणा ना राखणा तो मैं आप बता दूंगा। पहले तो तू अड़ै बैठ, फिर बताऊंगा के करना के नहीं। ना बैठूं तो? ना बैठे तो खड़ी रह, इस घर तै बाहर ना जाएंगी ना तो फिर मेरा भी सुन लिए के हाल होगा और तेरा मैं के करूंगा। धमकी ना दे। अरे मन्ने धमकियां तै बहुत बाहर दिक्कत है। अरे धमकियां तै दिक्कत सै तन्ने, ब्याह तै भी दिक्कत थी मन्ने, ढंग लागे कोई ना कोई और पसंद था। जब और पसंद था तो पहले बात जांदी। चुप। चुप। करेक्टर पे उंगली ना उठावे। क्यों? करेक्टर पे? तू मेरी माँ पे हाथ ठा सकै है, मैं तेरे करेक्टर पे उंगली ना ठा सकूं? जिन लड़कियां की शादी बिना मर्जी तै हो सै, इसका मतलब यो कोनी कि वे किसी और ने पसंद करे। हाँ, किसी और ने ही पसंद करे हैं। लाइफ के बड़े बड़े सपने होवे जो टूट जाए। तो बड़े बड़े सपने अगर वो अपने पति तै बतावे तो भी पूरे हो सके है, ना कि क्या घर में कलह करके। जब माँ बाप ही पूरे ना करे तो पति क्या करेगा? जो माँ बाप सपने पूरे ना कर सके ना, आखिरी में पति ही करया करे वो, क्योंकि वो आगे से ही उसका साथ निभाया करे। बड़े बड़े सपने दिखाए, तू भी वही करण लाग रहा है। मन्ने बेरा, मेरे सपने कदे पूरे कोनी होवे। सपने पूरे नू कोनी हो, प्यार तै, हर जगह प्यार तै बात करनी पड़े है। ठीक है, सपने बात करने की कोई जरूरत ना है। अरे तो फिर मेरी भी राड़ कोनी पड़ती कि तेरे तै बात करने खातर। बस बात या है, जो तन्ने आज करया है ना, इसका अंजाम बुरा होगा, बस। हाँ तो मेरे तै दूर रहा करो सारे जने, मेरे तै कोई ना बोल्या करो। मन्ने एकली रहण दो, मैं आपे रह लूंगी। मैं एकली रह के ही खुश हूँ, एकली रह के ही खुश हूँ। भाभी, लो, या साड़ी पहर लियो। इब मुंह देखण आली आऊंगी ना, तो सुथरी सी तैयार हो लियो, माँ ने कही है। लो। किसी भी एंगल तै लागे है अक मैं राजी हूँ अर मैं अपना मुंह दिखाना चाहूँ हूँ किसी ने। भाभी, थम नू किस तरह बात करण लाग रहे हो? कोई बात होगी के? या मेरा भाई पसंद कोना आपने? के बात है? थारा सारा का दिमाग खराब हो लिया के? या एक का दिमाग में बात फिट हो रही है अक म्हारा भाई पसंद कोनी, पसंद कोनी। और भी चीज होवे इंसान की लाइफ में। तो भाभी ये पसंद ना पसंद पे ना पड़े रहो। तो जो भी बात है तो आराम तै बताओ ना आप, छो में क्यां तै हो रहे हो? क्यों बताऊं? जिंदगी मेरी, फैसले मेरे, तू कौन है दखलंदाजी करण आली? भाभी, मैं आपकी लाइफ में कोई इंटरफेयर ना करती, बस मैं तो या साड़ी देण आई थी, माँ ने कही जाती, मन्ने कह दी। अगर कोई बात है तो थम मेरे तै बता सको हो, क्योंकि मैं आपकी तो छोटी बाण हूँ, और छोटी बाण और छोटी नणद में कोई फर्क ना होता। बस रहण दे, ये बनावटी बात और बनावटी रिश्ते मन्ने मत ना गिना। मेरा जी करेगा तो पहर लूंगी, नहीं टाल हो जाएगी। चलो ठीक। और ना मन्ने कोई रस्म रीति रिवाज पूरे करने। मेरे तै दोबारा ना कहियो, इब यो करना है, इब वे आवेंगी, इब नू कर दे, इब मंदिर में चाल। मैं नहीं जाऊंगी कित्ते भी। तो भाभी, ये रस्म तो निभानी पड़ेगी। क्यों? ये परिवार भी तो है, रिश्तेदार। कौन सा परिवार है, कौन से रिश्तेदार है? मैं ना जानू किसे ने भी। तो थम तो ना जानते, हम तो जाणां हां ना। हाँ तो जान लो फिर, पूछ लो, थारी मुंह दिखाई करवा लो, मेरी क्यों? देखो, जो भी बात हो रही ना, अपना घर के भीतर ही राख लो, दूसरे में जुलूस कढवाना जरूरी थोड़ी ना है। हाँ तो फिर क्यों बोल लो मन्ने आके? चल ठीक है, साड़ी अड़ै धर के जाऊंगी, पहर लूंगी। और हाँ, रोटी ला दूं? मन्ने खाणी होंगी तो मैं आपे ले लूंगी। हाथ पां चाले हैं मेरे, टूटे ना हैं। और टूटेंगे उस दिन कने कोई सा ही ना दिखेगा, सारे दूर दूर भागते दिखोगे थम। चल ठीक है भाभी, किसी चीज की जरूरत हो तो बता दियो, मैं आड़ै ही। चोखा कि मैं बोलण तै पहले ही चली गई, माथा खराब कर रखा है जब की। घर आला आड़ांगन तो पाछे देखूंगी, पहले इसकी माँ धोरै फोन मिला दूं। अच्छा करूंगी और बात, पहले उसने न्यू तो पूछ ल्यूं, यो के झाड़ म्हारे गल में घाल दिया। हेलो। हेलो। हाँ, राम राम चौधरन। राम राम जी, राम राम। ठीक सो ना? हाँ, कति ठीक सां जी। चलो, बढ़िया है। न्यू रह गए ना, तो तावले ठीक हो जावांगे। चलो, बढ़िया बात है जी, ठीक रहना चाहिए आदमी ने। हाँ, पहले मेरी बात सुनो। हाँ, सुनाओ जी। मेरा के कसूर था? किमे दहेज मांग्या था? किमे मेरे छोरे की मांग थी गाड़ी घोड़े की? अक थारा जागे न बाहर के बाहर रोटी अड़्या था मेरा छोरा। किम बात हो, मन्ने या चीज चाहिए है। के बात होगी, बात तो बताओ। बात के, जितने रिश्तेदार आए थे ना, हाँ। मिठाई का पल्ला भी ना ले गए। तेरी बेटी ने ऐसा जुलूस काढ़्या, बाहर ना गई, आरता कर देने। क्यों? थाली मारी बगा के नर भीतर बड़ गी, ना छोरी गेल्या ढंग तै बात करे, ना छोरे गेल्या ढंग तै बात करे। न्यू बताओ, एक दिन उसने आई न होया है, इतना राणी गहन मचा रख्या सै, अक भीतर बड़न की भी हिम्मत कोनी म्हारी तो। अच्छा। इसा के जे किमे और किमे पसंद था थारी छोरी के, तो मन्ने पहले बता दे राम की। ना, ना, इसी कोई बात कोनी थी चौधरन, या बात तो क्या न कहो हो आप। चौधरन, किमे न किमे बात सै, कति झूठी बात ना चालै, एक की दो तो हो जाया करे, कुछ ना कुछ तो रोल सै, चाहे थारे में हो, चाहे थारी छोरी में हो। ना, ना चौधरन, इसी तो कोई बात कोनी जिसी आप बताओ हो। और आड़े तो खूब बढ़िया तरीके तै गई थी, कोई दिक्कत ना थी। जै इसी बात होती तो म्हारे आगे बतावे। चल एक बार है ना, उस तै बात करवाओ मेरी। चौधरन, आपकी बेटी धोरे फोन भी सै अर नंबर भी जाणो तम। म्हारी तो इतनी हिम्मत कोनी अक भीतर जाके हम न्यू कह द्यां, ले तेरी माँ तै बात कर ले। हमने तो भीतर बड़द्यां भी डर लागे है। इसा जुलूस काढ़ रख्या है, सारा ढूंढ सिर पर ठा रख्या है। चलो, किलकी मार मार बोले है। कोई बात ना, आप फोन काट दो, मैं उसके फोन पर फोन मिलाऊंगी। काट दिया जी, म्हारे तो करम ही कट गए। बेशरम के दिमाग में के चल रहा है? हरियाणा उड़े जाके न बेगन करया है। हेलो। सुना है मन्ने। के खेल खेल रही है तू आड़े आकर? के खेल खेल दिया? तू वो बता दे, क्या तो बात रही इस कुणबे ने? तेरा खेल खेलोड़ा तेरे समझ में ना आ रहा। बात सुनी, एक्टिंग ना करे। के एक्टिंग कर दी? तेरा खेल खेलोड़ा तेरे पे ही बनन लाग रही है, उल्टा खेला जा रहा है तो तेरा दिक्कत होगी। ना। और औरां की जिंदगी बर्बाद कर दी, वा तेरा समझ में भी ना आई। जिंदगी खराब कर दी? मेरी कर दी और किसकी करेगी? अच्छे भरे पूरे घर में दे दी और लुटेगी राम ने। मन्ने यो भरया पूरा घर चाहिए ही ना था। मन्ने तेरे तै न्यू कही थी, मेरी पढ़ाई पूरी कर लेण दे, तने करण दी के? ना, ना, पढ़ाई परथा करा के भेज दी, के करूं मैं परथा का? पढ़ाई ना करनी थी, तने भाजणा था। क्यों भाजणा था मन्ने? मेरे इसे लक्षण ही कोनी, मेरी इसी दूर दूर तक सोच ही कोनी, तेरी सोच है या। ये बात सुन मेरी ध्यान तै, जै आड़े बखेड़े करे है ना तने, तने उड़े आके गाडूंगी फिर मैं। नू कर तो आ ही जा, बाट ना देख फिर, आड़े तो नू ही बखेड़े गाडूंगी। मत ना इतनी फालतू बोल है। तो तू आ जा ने फेर, कर जा तोड़। ना फिर मैं करना जानू हूँ तोड़। अरे बेशरम, ओ बेशरम हरामजादी। और बोल, और बोल ले, और तेरे तै जितना गंदा बोल्या जा उतना गंदा बोल। जो अच्छा लागर, जो अपनी बेटी समझता हो ना, वा तो कहेगी, प्यार तै समझाओगी, तेरे बरगी माँ हो जा ना। बस इब मैं तने के कह दूं, मेरे इसे संस्कार कोनी। संस्कारां की बात करे है के तू? या। हैं? तू संस्कारां की बात करे है, इनका आका ने तू लाग रही नारद करने, तू संस्कारां की बात करे है? हाँ, अरे तो वे तेरे दियोड़े हैं, वे तेरे लिए संस्कार पे चाल रही हूँ मैं। मेरी माँ के दियोड़े संस्कार तो बहुत बढ़िया है, मेरे बाप के दियोड़े संस्कार बहुत बढ़िया है, लेकिन तेरे घटिया है, वे ही लखण मैं आड़े खिंडाण लाग रही हूँ। ठीक सै, तू रुक फिर। रुक रही हूँ मैं, किते कोनी जाऊँ, तने आड़े ही मिलूंगी। 10 दिन में आ चाहे 5 दिन में आ चाहे 1 घंटा में आ चाहे आधा घंटा में आ। तू रुक उड़े, तने मैं देखूंगी। देख लिए ढंग तै देख लिए, तेरे कना तो आयोड़ी हूँ और देख लिए फिर ब्याहोड़ी ने भी किसी हर किसी ना। बेशरम। अरे, खल भी थोड़ी रह रही सै, तो ल्याणी पड़ेगी भाई। भैंस दूध देण लाग रही सै, थोड़ी ये बच रही सै। वो तेरी छोरी ने के कर रख्या उड़ै? के कर दिया? हैं? उसकी सासू का फोन आया था, वा बेगन कर रही है उड़ै। सारा कुणबा बांस रख्या है उसने, ठीक है, सारी रिश्तेदारी हाथ मसलती गई है। अक इसी बहू होया करे के? अरे तो बात तो पूछा, के बात थी? बात तो न्यू कह है। अरे उरा दीपक। अरे वाह, ब्याही थी। तमन्ना। हाँ। ओ उसकी सासू का, इसी भूंडी तरियां रोण लाग री। मेरी बोला सारी रिश्तेदारी बिना भाजी ले गई, बोला थूक के गई है। अक या बोला गेट के ऊपर थाली मारी बगा के नारते की, अर ना तो छोरे तै बोलती अर ना उन तै बोलती, न्यू बोली अक इस घर में रहूंगी ना तो न्यू बासूंगी। तो छोरी तो इसी कोनी, आड़े किम्मी को कहा कर देनी किसे ने भी। क्यों, के मतलब होया? वो के कह के थी सासू उसकी फिर? उसकी सासू न्यू कहती, अपनी ने कहता है समझा जाओ और कह अपनी ने ले जाओ। इब के काम करोगे वो तम देख लो जी, हमने क्यों बास रहे हो, म्हारे तै कुण से जन्म का बदला लिया है? ये जोड़े माँ हाथ, पूरा कोन लेके आवां, समझा आवांगे जाके ने, वो ठीक सै। तू बता, के करेगा इब? आड़े ले आओगा क्यों ना? अरे उरे क्यों ले आवांगे? चलो चल लांगे, समझा देंगे और सारे चल लांगे। तू भीतर बैठ के छोरे ने समझा दिए, मैं माणसां से बात कर लूंगा, उन्हें समझा दूंगा। मैं क्यों चालूं? और के? अरे चलना, चलना। और के? चालूं? अरे तेरी के बेटी कोनी? मेरी बेटी कोन्या, तेरी बेटी है, तू समझा। तेरे संस्कार बोल रहे हैं ना उसमें, ये बस संस्कारां की करड़ दिखा का, बेरा तो पट्टेगा तन्ने भी। अम्मा, मन्ने बेरा। है कि ना मानती। बात तो खैर ठीक है। अरे तू तो बाबू ने जाना चाहिए। अरे एक काम कर बेटा, अभी दोनों चल लांगे। बाबू, मैं कह दूंगा उसे बटेऊ ने, मैं मारूंगा जत्थू सीधा। अरे क्यों मारेगा जत्थू? तेरा दिमाग फिर रहा है। तेरा गरम खून सै। मेरी बाण तक की मैंने कह दे, 14 साल से। अरे रहण दे, मैं जाए इतना टूसूं, तू उड़े बेरा जाएगा, खामखा यो बेइज्जती करवा देगा उड़े, उड़े जाण की इसने कोई जरूरत ना। हाँ। एक बार तू एकला होया और बेरा पाड़या और उसने समझाया, न्यू कह म्हारे घर के रास्ते बंद सै तेरे खातर, कदे तू मेरे ताण कूद रही हो, वा कूद रही सै तेरे बाबू के ताण। अरे मन्ने तो जाणा ही पड़ेगा, तम ना जाओगे तो। थारा पा कोनी उठा। अरे माँ, तू मन्ने कह ना, तू जाने दे ना, तू रोके क्यों मन्ने? तू बावली बात ना कर, बात ना बधाया नहीं करते। बधाना क्यों होता? कि मैं बधाना कोनी होता? बाबू समझाया होगा। अरे तो रोला कोन करया करे? या बात सुन के मेरे तो पांच तले की धरती लिकड़ गई, थारे जमा चिंता कोनी। चिंता है ना। के? मैं जाऊंगी, मेरी वा शक्ल देख कर राजी नहीं। छोरा जागा, यो उड़े बखेड़े करागा। एक बार तू चल्या जा, प्यार तै समझा दे, और तेरी मान जाएगी। हमने देख के उसका खून जलेगा। जा। अरे तो हमें सीधी कह दो, हमने जाना कोनी। अरे मेरी तो बेटी सै, मैं तो जाएगा। हाँ, तो जा। समझा के भी आऊंगा। समझाए न्यू कह दिए, घर बसा लेगी। क्यों क्या? घणी जाऊं जाऊं लग रही थी। ए माँ, मैं तो पानी मारूं था बाबू के, न्यू सोचा का बेटा तो कुकर बोला था। कोनी। क्यों गया तो? इससे की बेटी है, आप भुगत लेगा। बेटी तो इसकी है, मैं इसे मारी तो कहूं था, मैं मार आऊंगा, काट आऊंगा, हाँ। यो अगला राजी होना। मैं तो डर बेटा की मैं करागा। है ना, यो क्या का, तेरे कहीं कोन दी, माँ तू मन्ने छोड़ दे ना, मामा जाने दे। ये बेरा पट्टेगा, जो छोरी ने इसकी मान ली, तो भी छोरी गई। वो जानी तो सही जा, अपने घर की जा रही सही। बाबू ने छोरी की मान ली, तो बाबू गया। ये भी न लड़न दे दोनों आने। आजा, धार काढ। कमरा में सांप बाड़ रखा सै। एक दुश्मन तो मरेगा। चल। आजा रे, दूध पियाऊंगा तन्ने सारा यार तो। चौधरण, ये चाणचक नू के बात होई? वो तो थमने बेरा। बेरा कोनी, थारी चौधरण बता, तन्ने लिख थारा फोन गया सै। आ तो फोन करया जिबे गया है। यार, उसने पूरी बात तो कोन बताई। पूरी बात या सै, बहू कोनी आई, म्हारा आ गया थाणा, अर म्हारा खाणा पीणा हराम कर राख्या है तीनों माँ बेटियां का। के कह सै वा नू? कह के सै, सीधी माथा में तो भिड़ दे थाली मारी। स्वागत खातर जो सिंदूर और लोटा पाणी का लेगे ना, वो तो मेरी माँ के ऊपर खिंडा पाणी तो। हैं? अरे एक बात बताओ, कि बात थी ना, तो पहले आदमी तो खोल बांध कर लिया करें। इसा के है कि वो अम्बाला म्हारे घर ने भेज दिया। रिश्तेदारी इशारे की वो है, जै हम थाम अपना दुख ने नहीं समझांगे तो के फायदा है रिश्तेदारी का? कि मैं बात थी तो बैठ के हमने बता देंदे, भाई म्हारी छोरी के या चीज पसंद है, म्हारे जे हुंदी तो हम ब्याह लेंदे ना टाल कर देंदे। चौधरण, छोरी इसी थी तो कोनी, ये चाणचक के होया? एक बात सुणो ना तमी, कि हम ब्याह में पितर प्यातरा का कि थाली वो काढ्या करे पत्तल पत्तल, कि भूल तो नहीं गए तमी? बालक कोनी मैं, अक मैं किसे के सिखाए तै काम करूंगी। मन्ने देई देवते पितर सारे खेड़े मनाण का बेरा सै। अर ब्याह शादी में के होया करे, पत्तल काढ्या करे, चादरें मंगाया करे, अर कपड़ा ल्यावा जी भी ल्याया करे, वो सारा सौदा ल्या के धर राख्या सै। कसूर म्हारे में कोनी, कसूर सै थारी छोरी में। सवा बात क्यों नहीं बतांदे तम? चौधरण, बात किम्मी भी कोनी, मेरे कहाणी समझ में कोनी आ रही। छोरी सुथरी ढाल राख दी म्हारे घर ने तो, और जो तम बात बताओ सो, ये तो बड़ा अचंभा आली बात है। तो मौसा, म्हारे घर ने कांडे तो बिछ ना रहे, जो आंदे चुभ गए उसके। घर में हम तीन आदमी हाँ, तीनों आदमी तीन तेरा कर दिए, और तीनों तो नैर नैर बोला है। कोई सा तभी सोलह माथा कोन बोलती, इसमें म्हारी के गलती है मौसा? यो सांप म्हारा गला में क्यों घाल दिया थमने? चौधरण, छोरी में तो इसे किम्मी आली बात कोन थी, जो तम बताण लाग रहे सो। जमा शुद्ध छोरी है गऊ बरगी। तो म्हारा में कमी है के? इसका मतलब तो हमें आले में लगावा उसके। तम तो वो ज्ञान करो हो, अगर रोंदी ना थामी तो तेरे गेल्ले चालूंगी। हम तो राजी राजी बोल के न्यू बतावां सां, अगर हमने बता द्यो के कमी सै इसमें, बता द्यो कोई छोरा पसंद कर राख्या तो, पर ना, थम तो म्हारे सुधा जूती सिर पे चढ़ो। फेर चौधरण, जो तम बात बताओ ना, जचण आली बात कोनी, जिद कहूं मैं तो। आड़ै है थारी छोरी, जाके भीतर जाके बात कर लियो, के बात है। तो हम झूठ कोना बोलते। चौधरण, एक बार तमन्ना ने बुलाओ, मैं समझाऊंगा उन्हें। म्हारी अकल गाम जा रही है के हम उसने बुलावांगे? हाँ। इतनी दूर चाल के आया है, तो दो डंग और धर ले भीतर जाके, पूछ ले। ना, वैसी थी, उसते बोल दिए तो सर ने फोड़ दे, जे किमे हाथ में हो तो, इसे काम कर राखे उन्ने। चलो। अंधेरे घर में कुत्ता बड़ गया, खाना खाण दे, म्हारे गेल तो वो ज्ञान हो रहा है। कोई बात नहीं, रोला ना करो, तेज ना बोलो, मैं बात करूं उससे। ना, म्हारी कड़े औकात सै रोला करण की, रोला करणा तो थारी छोरी आ रही सै। पूछ लियो जाके। कोई बात कोनी। जा बना दे चाय इतने। मैं पूछूं के बात सै। जा चाय हूँ बना दे इतने, यो आया चाल के। अपनी गलती काढण लाग रहा, अपनी छोरी न्यू ना कहता, अक ले कह दी होगी। ए बेटी, बाहर तै मेहमान आवे ना, उसकी आदर मान करया करे, तू जा चा बना दे। देख ले रे। माँ। हाँ बेटा। के कसूर करया था जो अम्बाला अपना घर ना आ गया? मन्ने तो दिखे ढंग भाई, तेरे ताऊ ने बताया ना रिश्ता, उन्ने सारी बातां का बेरा था। जिद्दे अपना माथा में मार दिया, नहीं तो उसका छोरा कुंवारा बैठ्या, उसका कोनी करवाया रिश्ता। राजी खुशी को कुणबा कोई परिवार देख्या कोनी जा कहिया पे तो। मैं भी गलती है, गलती है। कुणबा वाल्या पे भरोसा करके ना, अर धोखा खागी। ठीक सै, आ रहा उसका बाबू, कर लेगा बात। तमन्ना, ए बेटी। हाँ बाबू। हाय, के सुणन लाग रहा हूँ? अब तू न्यू कह सै, तेरी सासू को तो आरता करे जी, थाली मारी मुंह पर, ना बटेऊ तै सुथरी ढाल बोल दी, ना तेरी नणद तै, बात के सै? ओहो, मैं तो न्यू सोची, ले बाबू मिलण आया है अपनी बेटी तै, बेटी की याद आ गई होगी, पर मन्ने के बेरा, बाबू तो कति भर कै आया है सुणाण खातर। ये या बात सुणी ना मेरे जची कोनी। मगर जाके पूछूं तो सरी छोरी ने, अगर उसके ब्याह में किमे कसर छोड़ दी हो, उसके लाड प्यार में किमे कसर छोड़ दी हो। कोई कसर ना छोड़ी बाबू, सारी कसर पूरी कर दी। और थोड़ी बहुत बच रही थी ना, वे मैं ही पूरी करण लाग रही हूँ। बताओ कमी कित रहगी? तो बेटी ये काम करे क्यों सै तू? ये सासरे में तो छोरी ने सुथरी ढाल काम करना चाहिए, बड़ाई लेनी चाहिए। अरे इसमें म्हारी हलकाई हो सै, तेरी सासू का फोन गया, मैं तो भाज्या भाज्या आया सूं। अच्छा बाबू, इसका जवाब भी आप मेरे ते ही पूछो हो, इसका जवाब आपके धोरे ही है, सोच के देखो दिमाग ते। बेटी, मेरे तो समझ में कोनी आई, मेरे पा कड़े जवाब सै, मेरे पा जवाब हो तो तन्ने क्यों पूछूं था मैं? सही बात कही बाबू, आपके समझ में ना आई, मैं समझा दूं हूँ। मन्ने कही, बाबू मन्ने पढ़ना है। हाँ। आपने मेरा कॉलेज बंद करवा दिया, उल्टे गए। मन्ने कही, बाबू मेरी शादी मत ना करो इब्बे ही, आपने शादी कर दी, फेर उल्टे गए। फिर आप न्यू मन्ने कहण लाग रहे हो, बेटा घर बसा ले, तो मन्ने कोनी बसाणा, इब मैं उल्टी जाऊंगी, जो करया वो भरेगा, जैसे को तैसा। इब आपने मेरी गैल जो करया है ना बाबू, वो मैं इनकी गैल करूंगी। ए बेटी, मैंने तेरे के लिए बुरा कोनी करया, मैं तो तेरा सदा भला सोचा है। के भला सोचा बाबू? जब मन्ने न्यू कही, मन्ने ब्याह ना करना, ना करना, जबरदस्ती ब्याह दी मैं, अर इब न्यू कहो तू जबरदस्ती घर बसा, क्यों बसाऊं? तो बेटी, मेरी भी मजबूरी समझा करे। तो मेरी के बाबू, मेरी मजबूरी का के? मेरी जिंदगी बर्बाद कर दी, मेरी पढ़ाई धरी की धरी रहगी। मन्ने नौकरी लागना था, मन्ने कामयाब होना था, मन्ने मेरे सपने पूरे करने थे, कर दिए? निन्ने तो भाई तेरी बात, निन्ने तेरी माँ की बात। भाई तो तन्ने माँ की बात सुनी, तन्ने मेरी मरोड़ी माँ की कदे नहीं सुनी। वा मरती मरती यही बात कह के गई थी, बेटी, जब मेरी बेटी है ना तो कामयाब हो जाइए। मैं उसका सपना पूरा करण जा रही थी, उसमें भी तू खड़े हो गया बाबू, सिर्फ उस माँ की बाबत। मेरी मरण आ गया भाई, मैं लाठी बीच बिचाला आ गया और किम्मी कोनी, मैं के करूं? तन्ने ना ब्याहूं तो वो रांड कोनी टिकण दे, और तू ब्याह दी तो भाई तू चिलतर करण लगे। ए बेटी, तू ये समझ जा। ना बाबू, मैं नहीं समझूं, मैं ना बसाऊं घर। बेशक तै आज जहर की गोली दे के चला जा बेटी, मैं चला जाऊं सूं, तू खा लिए, और चाहे 10 दिन बाद में दे दिए। बेटी, मैं मरना पसंद करूंगी, पर मैं कॉम्प्रोमाइज ना कर सकूं अपनी इसी बात नहीं करया, तन्ने कोई किमे कहंदा हो तो बता, मैं उन्हें समझा ज्या। मैं क्या करती फिर थमने? ए भगवान। कही मन्ने कदे किम्मे भी अक मन्ने न्यू ल्या के दो, मैं यो पहरूंगी, मैं उड़े जाऊंगी, मन्ने इतने रुपये चाहिए, मन्ने इतने टूम दो, कदे कुछ भी कही मन्ने? आए, तन्ने सिर्फ न्यू कही थी, बाबू, मन्ने पढ़ना है, नौकरी लागना है, कामयाब होना है, फिर जी मेरा ब्याह कर दियो। एक नहीं सुनी जब तो मेरी। ठीक सै बेटी, सारी गलती मेरी सै, फिर तेरे बाप की इज्जत इब तो राख ले, इब तो मान जा। बस बाबू, इब मेरे बस की बात ना है, संस्कार और इज्जत बहुत देख ली मन्ने, इब मैं सिर्फ अपनी देखूं। हे भगवान, बता, मैं तो न्यू सोचे था, अक छोरी मेरी एक बात भी कोन टाले, मैं कहूंगा ना, उस तरह मानेगी। हाँ, अब तू तो भाई उल्टी बात करण लाग रही सै। सारी बात मानी थी, जो मैं उसकी बात मानूं, टालूं नहीं। बाबू, कोई फायदा ना है बहस करण का। बैठो, चा बणा के ल्या दूंगी, पीवो अर फेर अपणा घर नै जाओ। बैठ लिया बेटी, तन्नै इसे बोल मारे सैं कालजे में। मैं तो उरे थारे तो बोल ही लाग गए हैं अर मेरी जिंदगी बर्बाद होगी, वा थमनै दिखै ही कोनी। मैं तन्नै इसी बात कही, मैं तो उरे खड़ा भी नहीं हो सकता। देखे बेटा, एक बात बता, जब ये अपणा बाप की कोनी, तो अपणी के होगी? जो पैदा करी है, पाली पलोसी है, पढ़ाई लिखाई है, अर आज वो ही पैरां कानी देखदा गया है, कोई जवाब कोनी आया। तो माँ, वो आदमी जाण लाग रहा, उसनै जवाब तो देणा था किमे के भाई, अड़ा राखो ना राखो, मैं लेके जाऊं ना लेके जाऊं, किसे ढाल रहो, यो तो नीचे नै गो, किस तरह चल्या गया, जणू तो इसकी किमे लागै ही ना थी। के जवाब दे बेटा, जिस आदमी की औलाद बिगड़ जा ना, उसनै कोई जवाब ना आया करै। मेरै बात समझ में आगी अक तो माँ, के? कोई तो बात होवै, अपणा बाप तै ही बता देती, भाई मन्नै इस घर में या दिक्कत है। इब अगली के बातां का ही कोनी बेरा कि किस बात तै मुंह फुलाई रहा है, किस बात तै लेके या लड़ाई करै है। मन्नै तो इसा लागै है, कदे आप ना सेधते हो माँ, कदे म्हारे करके न लाग ली हो यानी। तू भी ना समझी, या आड़ै एकली रह जाएगी, संदीप रह जाएगा। यो दांदा तेरे पर मेरे पर बरसै है। या एकली थी अपणी माँ के, एक लाडो कोडो थी, अर उरै तू कुंवारी पागी, तो इसका मन में न्यू सै, अक तेरा ब्याह करांगे तो खर्चा सारा यो लावैगा। बेटा, इतना तो मन्नै कर राख्या है, इस छोरी नै मैं अपणे आप पे ब्याह दूंगी, तेरे माम्यां के रहण लाग जाऊंगी। माँ। वो भात भरेंगे, इतना खर्चा लागे, इस छोरी नै ठा देंगे अपणा घर पे। मन्नै नू ना बेरा था कि तन्नै खुद की परवरिश पे भी इतना शक हो जाएगा। मन्नै मेरी भाण भारी हो जाएगी। मानू हूँ हम दोनों सदा घुले, पर मन्नै मेरी भाण तै तेरे तै आच्छा कोई कोनी लगदा। तो अर तू ये कहण लाग रही, तू इस घर तै चली जागी। और के करां माँ? भाई? बेटा। किते डूब के मर जाऊं ना, तो भी। के बोलण लग रहा भाई तू? कम से कम सोच समझ के तू तो बोल ले। के सोच समझ के बोलूं? मेरी माँ अर भाण मेरे मामा के रहेंगे अर मैं अड़ै घर बसाऊंगा। बेटा। बस जाएगा ना, म्हारा सुख शांति है। ये बात भाई उड़ै। या बात कोनी, मन्नै तेरी परवरिश करी है, संस्कार दिए दोनों भाण भाइयां तै, पर मन्नै न्यू भी चाह्या है कि तू सुख तै बसै बेटा। माँ। मैं मेरी ओड़ तै तन्नै दुख दे के राजी कोनी मैं। माँ, तेरी ओड़ तै कोई जिक्रा ना आया है, उसके मुंह कोई इसा जिक्रा तो घला है कि भाई मन्नै कह, मन्नै इनतै तकलीफ सै, वा तो मेरे तै भी तकलीफ सै, उसनै तो मैं किते लिकड़ जाऊं। तू एकला रहोगा ना बेटा, तो के बेरा धणीवीर की राजी रजा हो जा। हमें क्यूं बिना काम तेरा घर उजाड़ां? अर मेरा के है, ए छोरी सासरै जाए पाछै मैं तो किते अनाथ आश्रम में, वृद्धाश्रम में रह जाऊंगी, पर तेरा घर तो सुख तै बस जाएगा। एक माँ नै अपणी औलाद का घर बसाण खातर के रा के कर दे। जब औलाद पैदा ना हो ना, तो लुगाई छळ्यां में रोटी पो ले। के बेरा मेरा यो बलिदान तेरा घर बसा दे। ना माँ, देख, मैं जाके आज उसतै आखिरी बार बात कर ल्यूँ। भाई, तू रहण दे बात करण नै, खामखा लड़ाई नै मत बढ़ावै भाई तू। लड़ाई के मतलब है लड़ाई का? कह देगी भाई तू, फिर? तो फिर गुस्सा में उसका दो चार धर देगा। हम चले, ना, धरण की जरूरत कोनी। इस घर तै, के तू आज मान जाएगी ना, इस घर तै वा ए जागी, थम नहीं। ना बेटा। बावला ना होया करै भाई। अरे, मेरी माँ नै मैं किस ढाल पाल्या हूँ और तू किस ढाल पाली, मन्नै बेरा है, बाप सर पर ना था म्हारै। फिर के हो गया बेटा? फिर भी, अरे, उस तै पूछ तो लूंगा आखिरी बार। दुनिया के है? मन्नै बहुत से बूढ़े बूढ़ी देखे, बस। फुटपाथ पर पड़े। हाँ। हम रह लेंगे। उनके बेटा अर बेटी काम के ना हो हैं, बहू की तो छोड़ो। माँ, इसी नौबत ना आण दूं के तू फुटपाथ पर है, हाँ, के अनाथ आश्रम में रह, अर मैं आड़ै मौज लूं। इसी जरूरत कोनी मन्नै इसी मौजां की। बेटा, इसी ठोकर मारूं मौजां कै। अर माँ, बस आखिरी बार और बात कर आण दे, आगे की आगे देखी जाएगी। भाई, लड़िए ना बेटा। आराम से बात कर लिए। माँ। छोरा का जीणा हराम हो रहा है। मत इसा परथा करया, 2 साल और ना ब्याह करो ना, तो अपणे पैरां पे खड़ा हो जाए, नौकरी लाग जाए, आपकी पसंद की लिया भाई। मन्नै तो ऊं भी शर्मिंदा होणा पड़ै, अक माँ के बेरा किसी बहू ल्याई है। हम तो इतने राजी हो रहे थे कि भाभी आओगी, घर में बहू आओगी, आराम तै बोलांगे। चाल, कदे वो लड़ पड़े, बाहर बैठ जाएंगे। बाबू। छोरे का क्यों मारा है? ले, तू भी ले। बाबू। बात भी होई होगी बे। बात? तमने नाश कर दिया। अरे मेरी फूल बरगी छोरी थी, उसकी खराब मट्टी कर दी तमने। मैं सारी बूझ आया उसते। मखा बात के सै बेटी, तू नू क्यों करे सै? बोली बाबू, पढ़ण मैं नहीं दी, जबरदस्ती ब्याह मेरा कर दिया। हैं? मेरे कोई अरमान कोनी थे, सपने कोनी थे, हैं? सब किमे नाश कर दिया। इब बोली थारे पर तो झुंझल तार नहीं सकती, इन पर सारी झुंझल तारूं सूं, हैं? अर तन्ने के करया? अरे बीच में कही पढ़ लेण दे छोरी ने, पढ़ लेण दे, हैं? अर कोसे नहीं मानने तम ही। अर उस दिन छोरे ने ले जा था, इसके बाद मैं कोनी जाण दिया ना, अक उरे रह जा, अक मेरी बेइज्जती हो जाएगी उड़े, मेरी नाक कटवा के न तेरा झंडा बन जाए के? बाबू, या बात कोनी, हम बेइज्जती ना सोचां थे, हम तो सोचां थे वो घर बसा लेगी, सुन डाल चली जाएगी। अरे के बसा लेगी? ते स्याणी, तू चाल पड़ा ना मेरे सेती, तन्नू कहा करे हैं, बेटी की तो माँ होया करे सै, अर तू सुथरी ढाल समझा दे यार, तो मेरी छोरी का आज घर बस जा यार। कदे माँ बणी तो कोन्या, यो तो अफसोस रहेगा अक मैं कदे उसते माँ का प्यार ना दिया, अपना बेटा बेटा दिख्या मन्ने। क्यों मेरे पेट की ना थी ना, नू सोच्या करती क्यूकरे किसे तरियां आड़े ते लिकड़ जा अर मैं मेरे बेटे का सबके नाम करवा दूं। जे या आड़े अड़ी रही तो इसका बाबू किमे ना किमे तो जरूर सहारा लेगा। अरे स्याणी, तन्ने जमा भी कोनी सोची, जन्म देण आली तो पाप की माँ होया करे सै, अर जो पाले पलोसे वा धर्म की माँ होया करे सै, लेकिन तन्ने अपना फर्ज नहीं निभाया। गलती होगी मेरे पे, जिसतै माँ कहंदी गई, उसतै मैं करदा गया, उसके तो माफ कर दिए। हालांकि मेरी बहन थी वा, हाँ, थारी औलाद थी वा। मैंने सोच्या सौतेली सै, सौतेली सै, पर बाबू गलती करी मैंने, उसके तो माफ कर दो मन्ने। बेटा, तू भी समझदार था और तेरी माँ तेरे ते भी ज्यादा समझदार, लेकिन कोसे ने नहीं दिखाई समझदारी। तो इब आखिरी बार एक बात कहना चाहूँ माँ, अगर म्हारे तो सब कुछ ठीक होता हो तो हम जाके माफी मांग लेंगे। हाँ, उसकी पढ़ाई करनी, उन्ने पढ़ाई करवा देंगे, रुपये भी हम लगा देंगे बाबू, पर उसका घर बस्या रहना चाहिए। अरे ताम ही चाल पड़ोगे ना, तो उसका दिल में तसल्ली हो जाएगी। हाँ, कि मियाँ मेरी सौतेली माँ कोनी, अर उसने माँ का प्यार देगी ना, तो वा बात के बेरा मान जाएगी छोरी, और उसका घर बस जाएगा। बस मैं थारे आगे मैं हाथ जोड़ूं सूं, मेरी बेटी का घर बसा दो। चल अपने बाबू, मैं माफी मांग लेंगे। चल। चलो भाई। मैं किमे बात करना चाहूँ तेरे ते। बोलो, के बात करनी है? बात या है, अगर तेरे मन में कुछ भी हो, अगर तलाक लेण की मन में हो, तो वा बता दे। अगर कोई तेरा सपना रह रहा हो, वा बता दे। मैं अच्छा नहीं लगदा हूँ, वा बता दे। यो घर अच्छा नहीं लगदा हो, मेरी भाण, मेरी माँ अच्छी नहीं लगदी हो, वा बता दे। क्योंकि आज है ना, इस चिक चिक बाजी के चक्कर में मेरी माँ, मेरी भाण घर छोड़ण ने तैयार हो रही है। तो मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, कहंदी हो तो मैं तेरे पां पकड़ लूंगा, पर मेरा ये हंसी खुशी परिवार ने न्यू खराब मत करे। जो भी कुछ है उसमें मैं तेरा साथ दूंगा। आज पहली बार कोई मेरे ते इतनी प्यार ते बोल्या है। ना तो कदे भाई बोल्या, ना माँ बोली, ना बाप बोल्या। तो जब आप पूछण लाग गए तो मैं बताना चाहूँ, ना तो इसा किमे कि आप मन्ने पसंद कोनी, अर ना इसा किमे कि मैं किसी और ने पसंद करती हूँ, ना मैं तलाक देना चाहूँ और घर भी बसाना चाहूँ हूँ, पर जो मेरे सपने हैं चूर चूर हुए हैं, उम्मीद टूटी है, उनने लेके बस मेरे समझ में ना आ रहा मैं के करूँ के ना। मेरी माँ मर गई थी, या मेरी सौतेली माँ है, अर इसने ना तो मेरी पढ़ाई पूरी होण दी, ना नौकरी लागण का सपना पूरा होण दिया। ब्याह भी जबरदस्ती करे है। मैं रोती रही, गिड़गिड़ाती रही, पर मेरी एक ना सुणी। बस जब तक मेरे दिमाग में या ही सोच थी, अक जै इनने मेरी बात ना मानी, ना सुणी, तो मैं इनकी इज्जत क्यों रखूं? मैं भी न्यू ही करूंगी अगला गैल। पर मैं एक बात भूल गई थी कि जिस घर में मैं जा रही हूँ, वो मेरा अपना घर है, किसी और का कोनी। वो मन्ने बसाना है, मन्ने चलाना है, मन्ने राखना है। या गलती होगी, समझ में ना आई मेरे किमे भी। समझ में आली बात या थी कि तू या बात पहले ही बता सके थी कि मेरे ये सपने हैं, ये सपने मैं पीछे पूरे ना कर पाई, ना मन्ने माँ का प्यार ढंग तै मिल्या। मेरी माँ तै अच्छा कोई कोनी इस धरती पे मेरे ख्याल में, पर तू उसने माँ मानै है ना, तो वा तेरी उस माँ तै भी फालतू प्यार करे तेरे तै। अर जो सपने थे तेरे, वो इस घर में भी पूरे हो सके थे। मेरे तै बताई कोनी तन्ने। बस तन्ने तो न्यू सोची कि इन्ने भी दुखी करूंगी तो मन्ने उल्टे भेज दे। उल्टे जा पाछे वा तेरी माँ सौतेली तन्ने उड़े ही मिलै अर तरह तरह के ताने देर तन्ने मरना पड़े आखिरी में। इस घर ने जो भी है ना, मेरी माँ, मेरी भाण अर मैं, मरना हमने ही पड़ता, क्योंकि परेशान हो गए थे हम घणे। पर ना, आज ना, मैं मेरी गलती मानूं और मैं माँ ते भी माफी मांग लूंगी। पढ़ाओगे तो ठीक सै, ना फिर। पढ़े न, के हो रहा है? मेरी माँ के इबे टूटे ना है कि तू उसकी सेवा करेगी। इबे तो वा अपनी सेवा कर दे। पढ़ेगी तो बढ़िया है, म्हारा नाम रोशन होगा, किते लाग गई, अपने पैरां पे खड़ी होगी तो। मेरे तो कोई दिक्कत ए कोनी थी। मैं तो न्यू चाहूँ था, अर मैं नहीं, मेरी माँ चाहवै थी कि मेरे एक बेटी सै, एक बेटी ने मैं ब्याह के ल्याऊँ मेरे छोरे के, वा भी मेरी बेटी होगी। उसके सपने थे ये, अर मेरी भाण के भी सपने थे कि मेरी भाभी आओगी, मैं उसके गैल हंसूंगी, बतलाऊंगी। सारा के चूर चूर हो गए थे। पर ये मैं चाहूँ, मेरी भाण ने रोण लाग रहे हैं, जब समझ में आई हो तो उनते मिल ले, अर किमे और जिम हो तो मेरे तै बता दे आज। इब शर्मिंदा ना करो, मैं माफी मांग लूंगी। जाओ। अच्छा।